शांति। 21 जुलाई 2020। आज बाबा रा महावाक्य है, मीठे बच्चे, बाबा थोन पढ़ावे रिया है खूबसूरत देवी देवता वणावा वास्ते। खूबसूरती रो आधार पवित्रता है। प्रश्न है, रूहानी समा माते जो परवाना फिदा वेवा वाळा है, वणोरी निसोणी कोई वे? समा अर्थात दीवो, परवाना मतलब वण माते जो परिंदा आवे जले वे चीज। तो दीवो मतलब कि शिव बाबा, परवाना मतलब कि ओपे बाबा रा बच्चा। तो केया परवाना बच्चा बाबा माते बलि चढ़े, वणी निसोणी। उत्तर है, फिदा वेवा वाळा परवाना। समा यानी जो शिव बाबा है, जेड़ा है, वणोन सही रूप में जोणे याद करीला। बीजो, जो बाबा माते बलिहार जावा वाळा, माना बाबा समान वणीला। तीजा, बलिहार जाणो मतलब बाबा ती भी ऊंच राजाई रो अधिकार प्राप्त करणो। गीत है, महफिल में जल उठी समा परवानों के लिए। महफिल में जल उठी शमा, महफिल में जल उठी शमा परवाने के लिए। प्रीत बनी है दुनिया में मर जाने के लिए। महफिल में जल उठी शमा परवाने के लिए। प्रीत बनी है दुनिया में मर जाने के लिए। ओम शांति। मीठे मीठे रूहानी बच्चे, सब ओ गीत री लेण हुणी है। ओ कुण हमजावे री है? रूहानी बाप शिव बाबा। वे समा भी है, नोम तो घणा ही है, बाबा री महिमा भी बहुत है। अटे भी परमपिता परमात्मा री महिमा है ना। बाबा समा वणेन आया है थो परवानो वास्ते। परवाना जब समा ने देखे तो वणोरे माते बलिहार जावे, शरीर छोड़ देवे। माने परिंदा वण दीवा री रोशनी में कीकण समाप्त वे जावे ना, बाबा भी कहवे, आप भी बाबा माते बलिहार जावा वाळा बच्चा हो। अनेक प्रकार रा परवाना है जो समा माते प्राण देवे। वण में भी खास जब दिवाली वे, बत्तियों बीजी जले, तो छोटा छोटा जीव ढेर सारा रात में मर जावे। अब थे बच्चा जोणो, म्हारा बाबा सबो ती ऊंच सुप्रीम सोल, यानी परम आत्मा है। वणों ने हुसैन भी कहवे। हुसैन अर्थात खूबसूरत, क्योंकि वे एकदम प्योर पवित्र है। आत्मा पवित्र वणे तो शरीर भी पवित्र और बहुत सुंदर मळे। शांति धाम में आत्मा पवित्र रेवे, फिर जब अटे आवे, खेल करे, सतो प्रधान ती सतो रजो तमो में आवे, फिर सुंदर ती श्याम अर्थात काली वणे, अपवित्र वणे। आत्मा जब पवित्र है तो सतो प्रधान केवीजे, वणे ने फिर शरीर भी सतो प्रधान मळे। दुनिया पुराणी और नवी वे। वा हसीन परमपिता परमात्मा, जणों ने भक्ति मार्ग में बुलावे, हे शिव बाबा, वे निराकार परमपिता परमात्मा हमें आया है, आत्माओं ने अपवित्र ती पवित्र सुंदर वणावा। यूं नी, आजकल जो बहुत खूबसूरत है, वणोरी आत्मा पवित्र है, एड़ी बात तो है नी। भले शरीर खूबसूरत कतरो ही क्यों ना है, फिर भी आत्मा तो पतित है। विदेश में कतरा गोरा मनक रेवे, जोणो हो ना, लक्ष्मी नारायण सतयुग रा बहुत सुंदर है, और अटे है वे है नरक री सुंदरता। मनक अण वातों ने नी जोणता है। बच्चों ने हजमायु है, आ है नरक री खूबसूरती। आपे हमें स्वर्ग रे वास्ते बहुत सुंदर प्रकृति री दीदोड़ी सुंदरता ने धारण करो रिया हो, वो भी अकवी जन्मों वास्ते। अटा री खूबसूरती एक जन्म री है। अटे शिव बाबा आया है पूरी दुनिया ने मनकों में तो का, लेकिन दुनिया ने भी सुंदर बणावां। सतयुग नवी दुनिया में था तो सब खूबसूरत देवी देवता था। वटे वणवा वास्ते, यानी खूबसूरत वटा वास्ते वणनू है, तो हमें पढ़ाई पढ़नी पड़े। शिव बाबा माथे फिदा वेणु, जिकण थोने आत्मा केवे, शिव बाबा ने परमात्मा केवे। थे बच्चा बाबा री महिमा गावो, बाबा फिर बच्चों री महिमा करे। थोने एड़ू वणनू है जो शिव बाबा ती भी थोरो पद ऊंचो वे जावे। बाबा केवे, मैं जो हूँ, जेड़ो हूँ, जिकण मूं खेल करूँ, मने कोई नी जोणता। हमें थे बच्चा जोणो के कीकण ओपे आत्माओं अण दुनिया में परम धाम ती खेल करवा आया। हम ओपे सब शूद्र कुल में था, फिर अब शिव बाबा ओपने ब्राह्मण कुल में लाया है। ओ भी थोरो वर्ण है। बीजा धर्म वाला वर्णों ने नी जोणता, ना ही वणोरा कोई वर्ण वेता। वणोरो एक ही वर्ण है। क्रिश्चियन है तो क्रिश्चियन हालता आवेला, मुस्लिम है तो मुस्लिम हालता आवेला। हाँ, वणों में भी सतो, रजो, तमो जरूर वे, कि आत्मा उतरे जद तो सतो गुणी है, फिर कर्म करती करती तमो गुणी वे जावे। बाकी ए वर्ण सिर्फ थोरे वास्ते है। सृष्टि में सतो, रजो, तमो में दुनिया भी आवे। आ सृष्टि चक्र परमात्मा बाप बैठेन हमजावे रिया है। जो बाबा ज्ञान रा सागर, पवित्रता रा सागर है, खुद केवे, मूं पुनर्जन्म में नी आवतो। भले थे शिव जयंती मनावो, पर मनकों ने ओ ध्यान नी है कि परमात्मा कदे आवे। वणोरी जीवन कहानी ने नी जोणता। शिव बाबा के मैं जेवो हूँ, जेड़ो हूँ, मारे में कोई पार्ट है, सृष्टि चक्र कीकर फरे, ओ थे बच्चा अब माती हमजो रिया हो और कलप कलप हमजोला। थे जोणो हो कि हमें सीढ़ी उतरता उतरता आत्मा तमो प्रधान वणी। 84 जन्म भी थे लीधा। लास्ट में जो आवे वणों ने भी सतो, रजो, तमो में आवणो पड़े। थे तमो प्रधान वणो तो पूरी दुनिया भी तमो प्रधान, दुखी, अशांत वई जावे। फिर थोने तमो प्रधान ती सतो प्रधान वणनू है। ओ सृष्टि चक्र फिरतू रेवे है। हमें है कलयुग, अणने बाद फिर सतयुग आवी। कलयुग री उम्र हम पूरी हुई। शिव बाबा केवे, मूं साधारण तन में ठीक कलप पहला जिकण आऊं, वण में प्रवेश करूं, फिर थोने राजयोग हिकावूं। योग भी आजकल घणा तरह रा है। वकील वणवा रो योग, इंजीनियर वणवा रो योग। अब वकील री पढ़ाई करी तो जरूर जो वकालत पढ़ावे वणने हाथे बुद्धि रो तार लागी। ओपे वकील वणे रिया हो तो पढ़ावा वाला ने तो याद करो यो। दुनिया में पढ़ावा वाला गुरु अलग है, जन्म देवा वाला बाप अलग है। तो जो पढ़ाई करे वण पढ़ाई करावा वाला हाथे बुद्धि रो तार लागे। आत्मा पढ़ाई पढ़े, आत्मा शरीर ती जज, बैरिस्टर बीजी वणे। हमें थे बच्चा आत्मा अभिमानी वणवा रा संस्कार आपरे में डालो रिया हो। आधा कलप शरीर रा अभिमान में रिया, अब बाबा केवे आत्मा रा अभिमान में आवो। आत्मा में पढ़ाई रा संस्कार है। मनुष्य आत्मा इस जज वणे। हमें ओपे विश्व रा मालिक देवता वणो रिया हो। पढ़ावा वाला शिव बाबा परमात्मा है। वे ज्ञान रा सागर, शांति और संपत्ति रा सागर है। ओ भी बतायु है कि सागर ती रत्नों री थालियों भरे भरे लीधी। आ भक्ति मार्ग री बात है। बाबा ने आ बात जो हमें ज्ञान रे आधार माथे थी, बाबा के आ भक्ति रे माय गी। अब बाबा हमजावे ओ है अविनाशी ज्ञान रतन, अण ज्ञान रत्नों ती थे बहुत साहूकार वणो। फिर हीरा जवाहरात भी थोरे घणाई मळवा वाला है। अटे एक एक रतन लाखों रुपयों रो है, यानी ओ ज्ञान रो एक एक बोल बाबा लाखों रुपयों रे बराबर के रिया है। थे जोणो भारत निर्विकारी दुनिया थी, वण में पवित्र देवी देवता रहता, फिर काला अपवित्र वणिया। आत्मा परमात्मा रो मेळो है। आत्मा शरीर में है तो हुणे हके, बोले हके। शिव बाबा भी शरीर में आवे। आत्मा परमात्मा रो घर परम धाम है। वटे सुरपुर आवाज कुछ भी नी वेतो। अटे परमात्मा बाप आवे न बच्चों ती मळे शरीर हमेत। वटे घर है, वटे आत्मा आराम करे। हमें थे बच्चा पुरुषोत्तम संगम युग माते हो, बाकी दुनिया तो कलयुग है। बाबा बैठे न हजमावे, भक्ति मार्ग में खर्चो बहुत करे, चित्र भी वणावे, बड़ा बड़ा मंदिर वणावे, नीतर श्री कृष्ण रू चित्र घर में भी राख सके। बहुत सस्ता चित्र है, फिर अतरा दूर दूर मंदिरों में क्यों जावे? लेकिन कणे नी ज्ञान नी है, जरे केवे वो भक्ति रो मार्ग है। सतयुग में मंदिर बीजा नी वे, वटे तो है ही हैंग पूज्य। कलयुग में पुजारी है तो मंदिर वणावे और पूजा करे। हमें थे संगम युग में पूज्य देवता वणे रिया हो। हमें हो ब्राह्मण। अण समय थोरो अंतिम पुरुषार्थी शरीर बहुत बहुत कीमती है। अण में थे बहुत कमाई करो। परमात्मा बाप रे हाथे थे खाओ, पियो, घूमो, शिव बाबा ने याद करो, तो अण शरीर रे आधार थी। यूं तो नी कहता ना कृष्ण रे हाथे खाऊं, शिव बाबा ने याद करनो है। बाबा केवे थे गायन है ना, तुम मात पिता हम बालक तेरे, तो बालक तो बाबा रे हाथे खेली ना। श्री कृष्ण रे ओपे सब बालक हो, एड़ो तो बोल कटी नी लखियोड़ो, क्योंकि श्री कृष्ण ने भी लोग बालक केवे। थे केवो ना बाप दादा, तो जीकण घर में वे बाप दादा और बच्चा, अटे ब्रह्मा बेहद रा रचयिता है। बाबा ब्रह्मा तन में प्रवेश करेन थोन गोद लीधा है। शिव बाबा ब्रह्मा बाबा ने केवे थे मारा हो, तो मुंडा ती बोलेन वणाया ना। तो शिव बाबा के जीकण दुनिया रे माय पत्नी ने लावे तो केवे आ म्हारी पत्नी है, लेकिन शिव बाबा रा ब्रह्मा बाबा तो मुख वंशावली है। और दुनिया में भी जो पत्नी आई तो वणे ने भी तो मुंडा ती की ना तू मारी पत्नी है। तो बाबा केवे फिर वणो ती जो संतान पैदा वी, वणे ने केवे कोख री जायोड़ी। अटे रसम आ कटा ती आई? बाबा केवे मैं ब्रह्मा ने पहला एडाप्ट कीधा, यानी पहला ब्रह्मा ने अपनाया, फिर अणो ती थोने गोद लीधा, तो थे मारा बच्चा वणिया। परंतु ब्रह्मा तो पुरुष है ना, तो थो सबो री संभाल करवा वास्ते फिर जगदम्बा सरस्वती ने गोद लीधी, जणो ने थे माता रो टाइटल दीधो। सरस्वती नदी रो गायन है। अब नदी माता हुई ना, तो बाबा सागर है। अटे भी सागर ती नदियों निकले री है। ब्रह्मपुत्रा नदी और सागर रो बहुत बड़ो मेलो लागे। एड़ो मेलो और कटे नी लागतो। वे नदियों रो मेलो है, अटे है आत्मा और परमात्मा रो। वे भी जब शरीर में आवे तब वो मेलो लागे, यानी आत्मा परमात्मा रो मेलो तब लागे जब शिव बाबा भी शरीर रो आधार लिए। बाबा केवे मैं हुसैन हूँ, यानी बहुत पवित्र हूँ। अण में ब्रह्मा तन में कलप कलप प्रवेश करूं, वो भी ड्रामा में है। थोरी बुद्धि में पूरा सृष्टि चक्र रो खेल है कि वो सृष्टि रू चक्र 5000 साल रू है। जीकण फिल्म ओपे देखो, वा जेड़ी वे वेड़ी री वेड़ी बीज वारी देखवा ने मळे, तो वो खेल भी हर 5000 साल में रिपीट वे। आज जो चीज वीती है, वा फिर धके आवणी है। तो जीकण केवे ना, भूत भविष्य वर्तमान, तो जो भूतकाल में गियो है, वो भविष्य में फिर अपने हमें आवीला। अब बाबा केवे थे वणिया रा स्वदर्शन चक्रधारी, थे हमजो हो और बीजो ने हजमावो कि ओपे पहला ब्राह्मण था, फिर ब्राह्मण ती देवता वणोयो। तो बच्चों ने हमें बाबा ती शांति धाम, सुख धाम री बादशाही मळे। बाबा आवे, तीन धर्म एक साथ स्थापन करे। पहलू ब्राह्मण, बीजू देवता, तीजू क्षत्रिय। बाकी सबो रो विनाश वे। वापिस लेन जावा वाला थोने सतगुरु बाप मळिया है। बुलावे के मोने सदगति में लेन जाओ, शरीर खत्म करावो, एड़ो तरीको बतावो जो मैं वो शरीर छोड़े मुक्ति में जावो। लोग गुरु रे पाड़े भी जावे, पर गुरु तो कोई शरीर छोड़ावे न मुक्ति करे नी हकता। पतित पावन एक परमात्मा है, तो वे जब आवे तो पावन जरूर वणावे। बाबा ने केवे कालो रा काल, महाकाल। सबों ने शरीर ती छुड़ावे न हाथे लेन जाए। वो है हेंगो ती ऊंच मार्ग बतावा वाला। हमें आत्माओं ने वापिस घर जाणो है। ओ छी छी गंदू शरीर है, अणा बंधनों ती छूटणू चावे हर कोई। केवे कि कटे वो शरीर छूटे तो मारा बंधन टूटे। हमें तोने अण आसुरी बंधनों ती छुड़ावे न सुख रा देवी संबंधों में लेन जावा वास्ते बाबा आया है। थे जाणो हो कि हमें सुख धाम में जाणो है, परम धाम वेन। फिर दुख धाम में की करण आवो यो, ओ भी थोने ज्ञान है। बाबा आया है श्याम ती सुंदर बणावा वास्ते। बाबा केवे, मूं थोरो आज्ञाकारी सच्चा पिता हूँ। पिता हमेशा आज्ञाकारी वे, सेवा बहुत करे, खर्चो करे ने बच्चों ने पढ़ावे, फिर सब धन दौलत बच्चों ने दे ने खुद जायन साधुओं रे संग में रेवे। तो आप ती भी ऊंचा बच्चों ने वणावे। बाबा भी केवे, मूं थोने डबल मालिक वणाऊं। थे विश्व रा भी मालिक वणो तो ब्रह्मांड रा भी वणो। थोरी पूजा भी डबल वे। शिव बाबा रे हाथे शालिग्राम रे रूप में भी वे और देवी देवताओं रे रूप में भी वे। मारी तो खाली एक शिवलिंग री पूजा वे, मूं तो राजा नी वणतो। थोरी कतरी सेवा करूं। शिव बाबा ने फिर थे भूलो क्यों? हे आत्मा, आपने आत्मा हमजेन मने याद करो तो थारा विकर्म विनाश वे जाई। थे कन्ने पाड़े आया हो? पहला बाप और फिर दादा, यानी शिव बाबा और ब्रह्मा बाबा। हमें बाप, फिर ग्रेट ग्रेट ग्रैंडफादर, मीन्स आदि देव। क्योंकि बहुत बिरादरियों वणनी है ना, तो अण सृष्टि झाड़ में ब्रह्मा बाबा आदि पिता है। अगर शिव बाबा ने भूलो ये तो पवित्र नी वणीजे। बाबा पवित्र वणवा री युक्तियों वतावे। अण शिव बाबा री याद तीस आत्मा रे मैली काट निकलीला। बाबा केवे, मीठे मीठे लाडले बच्चों, शरीर रो अभिमान छोड़ आत्मा अभिमानी वणो, पवित्र वणनो है। ओ एक जन्म शिव बाबा के मारे खातिर पवित्र वणो। जिकण लौकिक बाप भी केवे ना, यानी शरीर ने जन्म देवा वाला बाप, के कोई एड़ू कोम मती करो जो बाप रे दाढ़ी री लाज जावे। तो अब शिव बाबा भी केवे रिया है कि मूं थोन पवित्र वणावा आया हूँ, हमें काळू मूडू मत करो, कोई गंदू कोम मत करो, नीतर बाबा री इज्जत जाईला। सब ब्राह्मणों री और बाबा री इज्जत जावे। लिखे बाबा मैं विकारों में गया, कालू मूडू कीधु। बाबा केवे, मूं थोन कटे सुंदर वणावा आऊं और कटे थे विकारों में जाओ रियो। थोने हमेशा सुंदर वणवा रो पुरुषार्थ करनो है, माया रे वश में नी जाणू है। अच्छा, मीठे मीठे सिकीलधे बच्चों प्रति मात पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को याद प्यार, गुड मॉर्निंग और नमस्ते। सार है पहलो पॉइंट, ओ अंतिम पुरुषार्थ वास्ते शरीर है, तो अणनी बहुत कीमत है, अणमें बहुत कमाई है। बेहद रे बाबा रे हाथे खाओ पियो, सब संबंधों री अनुभूति करो, क्यों अण शरीर ती ज करे है कोई। बीजो पॉइंट है, कोई भी एड़ू कर्म नी करनू है, जणती ब्राह्मण परिवार या बाबा री इज्जत जाए। आत्मा अभिमानी वणेन पूरू पवित्र रहणू है। याद ती पुराणी खाद वा पाप निकालना है। आज रो वरदान है, कलयुगी दुनिया रे दुख अशांति रा नजारा देखता भी हमेशा साक्षी और बेहद रा वैरागी भव। विस्तार है, कलयुगी दुनिया में कुछ भी वे, लेकिन आपरी तो चढ़ती कला है। दुनिया वास्ते हाहाकार है, थोरे जय जयकार है। आप कोई भी परिस्थिति में घबरावता नी हो, क्योंकि आप पहला ती तैयार हो। साक्षी वणेन हर प्रकार रा खेल देखे रिया हो। कोई रोवे रिया है तो कोई चिल्लावे रिया है। थे तो साक्षी वणेन अण खेल रो आनंद लियो रिया हो। जो कलयुगी दुनिया रा दुख अशांति रा खेल है, वणों ने साक्षी वणेन देखता रेवो, तो सहज सरल भाव ती अण दुनिया ती वैराग आ जावी। स्लोगन है, केड़ी भी धरनी तैयार करनी है तो वाणी रे हाथे वृत्ति ती सेवा करो। यानी कणे भी आत्मा रो मन ज्ञान रे तरफ मोड़नू है तो सिर्फ ज्ञान मत दियो, लेकिन ज्ञान रे हाथे हाथे थोरे मैली जो भावना है, जो संकल्प विचार है, वणो ती भी सेवा करो। ओम शांति।